हिंद, सब कोई के भला चंगा रखिए, मैं विश्वास करूँ और मैं भी अच्छा हूँ प्रभु का अनुग्रह से। मैं धन्यवाद देख चाहूँगा तो इन सब कोई के फिर से इस वीडियो में आना अपन कीमती समय लेके। प्रियो, प्रभु कर अनुग्रह कर बदौलत आज हमें मन सब कोई आए और आज हमें बुराई के छोड़ के, अंधकार के छोड़ के ज्योति में चलो थे। कल लगे यीशु पवित्र बाइबल में कहला, मार्ग, सत्य और जीवन वही कौन, जीवन कर ज्योति तो वही कौन। प्रियो, मैं धन्यवाद देख चाहूँ तो इन सब कोई के जय मन आज परमेश्वर के वचन की सुनो था तो इन ध्यान दो था। प्रियो, आज हमें कुछ बातों के बातचीत करो, मैं रिक्वेस्ट करबो तनि सन हमें मन ध्यान दो तो इन भी ध्यान देवा। मैं एक बात के तो इनके पढ़े चाहना, पवित्र बाइबल में किताब है जे के गलती के किताब कह के। सो आज हमें तनि सन देखो, इस गलती के किताब में जब हमें पढ़ी ना तो यहाँ ऐसे लिखल है कि ऐसा कहला पौलुस ठो, जब ये पौलुस को एक स्थान में रहेला, वो जब सेवकाई करेला, जब वो पहला यात्रा वो सेवकाई कर लगिन जाए, जब वो यीशु के विश्वास करेला, वो पूरा ठाइन लेवल, वो जान लेवल कि यीशु ही सच्चा प्रभु है के तो सेवकाई करे जाएला एक स्थान में, जिस स्थान के हमें देखी ना गलतियाँ कह के। आज वो कलिसिया कर इंसान के वो पौलुस इस रीति से सिखाएला, वो कहे लगेला कि हुआ कर आदमीन के जे मन कर विश्वास जे रहे, कई बार विश्वास ठीक से नहीं रह कर कारण से और वो मन जो है कि सांसारिक जीवन व्यतीत करके अचानक प्रभु के विश्वास कर लाइन, तो विश्वास करे कर बाद में वो मन कर मन में एक उतार चढ़ाव होवे के लगेला। काले बाहरे कर आदमी वो मन के ठट्ठा करे के लगे था, अरे यार तो इन का करो था, ये सब का है के। लेकिन पौलुस बताएला, हमें पढ़ो गलती की किताब होकर 3:23 में 23 से 27 तक यहाँ लिखल है कि पर विश्वास के आने से पहले व्यवस्था के अधीनता में हमारी रखवाली होती थी। पर विश्वास के आने से पहले व्यवस्था की अधीनता में हमारी रखवाली होती थी। प्रिय, ऐसा क्या होता है कि जब यीशु के पावे से पहले, यीशु के हमें विश्वास करे से पहले हमें कर जो देखभाल होत रहे वो तो व्यवस्था कर नियम से होत रहे और हमें के व्यवस्था में जैसन कहे करक पड़त रहे, जैसन कहत रहे हमें वैसन करत रहे। लेकिन और विश्वास के आने तक जो प्रकट होने वाला था हम उसी के बंधन में रहे और हमें वही व्यवस्था कर बंधन में रहे। 24 में लिखा है, इसलिए व्यवस्था मसीह तक पहुंचने को हमारा शिक्षक हुई है कि हम विश्वास से धर्मी ठहरे। प्रियो, आज हम इनके विश्वास से धर्मी ठहरे है। पौलुस कहला, परंतु जब विश्वास आ चुका तो हम अब शिक्षा के अधीन न रहे, क्योंकि तुम सब उस विश्वास करने के द्वारा जो मसीह यीशु पर है परमेश्वर के संतान हो। और तुम में से जितनों ने मसीह में बपतिस्मा लिया है उन्होंने मसीह को पहन लिया है। प्रियो, आज जेमन भी आहिन, पौलुस इस तरह से कहे लगे ये कलिसिया कर आदमीन के गलती कर जो कलिसिया है को कलिसिया कर इंसान के सिखाए लगेला, वो बताए लगेल कि आगे जे मन यीशु के विश्वास करे से पहले आज भी शायद तुहिन मन जे मन आहा, जे मन प्रभु के नहीं जानो था या एखन तक भी प्रभु के अपन प्रभु के यीशु के अपन प्रभु के स्वीकार नहीं कर रहा, शायद तुहिन भी एखन भी व्यवस्था कर नियम से चालो था और तुहिन के भी ऐसन करे पड़ी, ऐसन करे पड़ी, ऐसन करे पड़ी, इस तरह से बताते हैं से। लेकिन मैं कहे चाहूँ प्रियो, जब हमें यीशु भी आवे ना, हमें इनके कुछ करे कर सकता नहीं। हमें इनके प्रभु हमें से कुछ नहीं मांगेला, वो तो हमें के जीवन कर मालिक है के। यह लगिन पौलुस गो जब इस सच्चाई के जानलक और ये प्रकट करे लगेला, जब ये प्रकाशन के पलक पौलुस बताए लगेल। प्रियो, आज भी मैं तुहिन के बताए चाहो ना, हे मोर प्रियो मने जे मन आज सुनो था, तुहिन संगे विनती है कि यीशु कर बिना के भी तोके के भी तुहिन के उद्धार देवे नहीं सकेन। प्रियो, ये दुनिया में सिर्फ यीशु ही है जे आज हमिन के काले वो ही सारा सृष्टि कर मालिक है के। जब हमिन और एक जगह वचन पढ़ी ना तो हुआ ऐसे लिखल है कि भजन संहिता कर किताब उकर भजन संहिता कर किताब 91:1 में जब हमिन मन दिखी ना तो एक जगह ऐसे लिखल है कि मैं तुहिन के तन्नी सन पढ़ के सुनक चाहूँ। भजन संहिता कर किताब उकर 91:1 में हिया हमिन मन इस तरह की इस रीति से हमिन मन देखे सकीना। हिया ऐसन भजन संहिता के लिखे कोला जे लेखक है के वो है के राजा दाऊद। वो राजा दाऊद खुद कहला, जो परम प्रधान की छाये हुए स्थान में बैठा रहे वह सर्वशक्तिमान की छाया में ठिकाना पाएगा। प्रियो, जे हर परम प्रधान कर छाये में बैठी वो ही सर्वशक्तिमान कर छाया में ठिकाना पावी। आज इंसान मन का खोजे, छाई खोजे ना। जब रौद होवेला वो मन के एक जगह चाहिए ताकि वो मन हुआ ठिकाना पावे, वो मन के हुआ आराम मिले। प्रियो, आज का तो तोर जीवन में जे रास्ता में चालू थी, जे काम करो थी, का तो शांति आई? का तो उद्धार पाहिस? नहीं। यदि नहीं पाहिस तो प्रियो, मैं कहे चाहना कि तो यीशु भी आओ और यीशु है के जे तोके वो परमेश्वर जे के तोके उठो ओकर स्थान में वो तोके ठिकाना दी। प्रियो, प्रियो, मैं आज तो इनके बताए चाहना, जे मन भी यहाँ आहा, जे मन भी प्रभु कर वचन के सुनो था, यहाँ कहेला कि कोई भी इंसान मन, जब हम इन्हें गलती के किताब में पढ़ी ना, कोई भी स्थान व्यक्ति मन जे आहन, वो व्यक्ति मन व्यवस्था कर द्वारा के भी धर्मी बने के नहीं सकबन। प्रियो, व्यवस्था तो के मुके धर्मी बना के नहीं सकी, लेकिन जे मन परमेश्वर कर हिया जे मन भी आवे ना, ओ मन परमेश्वर कर हुआ विश्वास से ही ओ मन धर्मी हुई के स्वर्ग राज में प्रवेश करे सके ना। प्रियो, आज मैं तो इनके कहे चाहना यह, लेकिन जब हमें मत्ती कर किताब में हमें पढ़ी ना, मत्ती 15 ओकर 8 में ऐसे लिखल है कि मत्ती ऐसा कहेला कि ये लोग होठों से तो मेरा आदर करते हैं, पर उनका मन मुझसे दूर रहता है। प्रियो, आज भी बहुत सारा इंसान मान शायद तुहिन सुनोता, तुहिन भी कहा, हाँ, मैं यीशु के विश्वास करो ना, लेकिन मुख से तुहिन विश्वास करोला, दिल से विश्वास नहीं कर। प्रियो, सॉरी, मोर बात से दुख लगी, माफ करबा, लेकिन यदि विश्वास करे है तो दिल से विश्वास करेबा, तभी जाके तुहिन यीशु का आशीष के, यीशु जे दुख उठाला, कितना दुख ओके सहल गेला तोके, मुके, हमिन के बचाए कर खातिर, वो दुख कर वैल्यू के तुहिन मन जाने सकबा। तुहिन अपने आप कर पाप के क्षमा कर, अपने आप कर पाप के अंगीकार करबा और यीशु बिरे आए के तुहिन कहबा, तो प्रभु तुहिन के निश्चय वो क्षमा करी। प्रियो, पवित्र बाइबल में ऐसे लिखा है, एक जगह हम पढ़ी ना हमले, परमेश्वर ऐसा कहला इजरायली जाति के, हे व्यक्ति मने, तुहिन अपने आप के धोई के पवित्र करा। प्रियो, आज मैं भी कहे चाहो ना कि हमिन मनुष्य जाति अपने आप कर महिला के हमिन मन पानी से, तेल से सफा होए सकीना, लेकिन हमिन कर भीतरे जो पाप है, क्योंकि हमें धोए नहीं सकीना। लेकिन जब हमें यीशु भी आओ, यीशु कर बहुमूल्य कीमती जो लहू है के, जब हमिन कुरिन्थ की किताब में पढ़े हुआ, ऐसे लिखा है कि यीशु हमिन के, तोके, मुके, हमिन सब के लहू दी के कीने। प्रियो, आज हमिन ओकर कीनल छुआ पुता मानी के एहे लगे हमिन के वो प्यार करेला। आज मैं तो इनके बताए चाहूँ, जितना भी जे मैं सुनो था प्रभु कर वचन के, प्रभु तो इनके आशीष दो के। और एक बात के मैं पढ़ के एक दुई ठो बात में बताए के अंत करे चाहना। देखबा, प्रभु कहेला, जे हर मोर बात के सुनेला, मानेला और उ जे चालेला, उ उस बुद्धिमान व्यक्ति के समान है के जे बुद्धिमान व्यक्ति को अपन घर के मजबूत मिट्टी जगह में उ बनाएला। लेकिन जे हर मोर बात के सुनेल, हाँ कहेल, लेकिन नहीं चालेल, वो तो बुढ़बा के वो तो बालू में घर बनाए सन कहेल। प्रियो, आज मैं कहे चाहूँ, तुहिन कर विश्वास के हजारों ईश्वर मना है, लेकिन तुहिन सच्चाई के खोजा। प्रियो, मैं विनती कर रहा हूँ, सच्चाई के जाना। आज अंत कर समय निकट है, दुनिया बहुत ही क्लोज है जे अंत हुए कोला जाते। आज बहुत कोई हमिन मन देखो तेन बहुत प्रकार कर वीडियो बनाए ना, प्रकट करे ना, बताए ना, ओकर डीपली शिक्षा के बताए, लेकिन मैं तो तुहिन के एक ही बात के मोर मन में बताए कर लेकिन योजना आवे है कि आज भी मौका है तो के जिंदगी में सुधरे कर, लेकिन आज भी मौका है तो निराश नहीं हो, तो हताश नहीं हो, तो आशा रख प्रभु में, धीरजवंत धर कि तो के प्रभु निश्चय तो के संभलाई, तो हताश नहीं हो, प्रभु तोर संगे है। प्रियो, मैं विश्वास करो ना, हमें आज बहुत कोई वचन के नहीं जाने कर कारण वो मन दुखी में पड़ाला है। हमें एक जगह छोटे सन में पढ़ के मैं अंत करे चाहोन। जब मत्ती कर किताब में मत्ती ऐसे खुद बताए लगे, वो कहेला, मत्ती 22 कर 29 में कहेला, यीशु ने उन्हें उत्तर दिया कि तुम पवित्र शास्त्र और परमेश्वर की सामर्थ्य नहीं जानते, इस कारण भूल में पड़ गए हो। प्रियो, यहाँ का होते, यीशु खुद का होते कि तुम पवित्र शास्त्र और परमेश्वर की सामर्थ्य के नहीं जानाला, यह लगिन तुम भूल में पड़ा लहा। प्रियो, आज मैं जे मन इस वीडियो के देखो तो मैं विनती करे चाहना, तुहिन मैं तुहिन के ठके के नहीं चाहना, मैं तुहिन के झूठ बोले के नहीं चाहना। मैं चाहना कि तुहिन पवित्र बाइबल भी आवा, पवित्र बाइबल के खोजा, पढ़ा गहराई से। जैसे जे छुआ मन मोबाइल धरे ना, वो मन घंटों घंटा मोबाइल कर लगे समय देख सके ना। जे मन जे काम के करे ना, घंटों घंटा वो काम कर लगे, वो मन समय देवे ना, लेकिन तनी सन समय देवा नहीं प्रियो, उद्धार पावे कर लगे तनी सन समय देवा, जो नरक से बच के स्वर्ग में जाके सकबो कर लगे। प्रियो, यहाँ मैं कहो तो आज यहे लगिन इंसान मन परमेश्वर के नहीं जाने, ओकर सामर्थ के नहीं जाने, यहे लगिन भूल में पड़ा है। शायद मोर बात सुन के भी तुहिन के लगी हुई ठट्ठा लगी, हाँ, मजाक लगी, लेकिन मैं विनती करे चाहूँ, इस समय दोबारा नहीं मिली। पवित्र बाइबल में ऐसा लिखा है, एक आदमी ने एक दिन कांद पाए, आंसू बहा पाए, लेकिन नहीं मिली, के भी तो के मदद नहीं कर पाए। मैं भी मदद करे के शायद नहीं सकबो। प्रियो, यीशु हमिन के प्यार करेला। आज मैं प्रभु के धन्यवाद दूँ, प्रभु मोर से भी प्रेम करेल, तुहिन से भी प्रेम करेल। जे मन सुनो था, मैं तुहिन से विनती करे के चाहना, तुहिन जरूर अच्छा से खोजा, पूछा, जाना। जे तुहिन कर अगल बगल जे मन सेवक मन है, प्रभु कर दास मन है, वो मंदिरे जावा, वो मन के भी कहा, मैं प्रभु के जाने के चाहन, मोके सच्चाई वचन के बतावा। कितनो प्रकार के सवाल है। आई जे मन तुहिन इस वचन के सुनो था, यदि तुहिन के कोनो इस वचन में डाउट लगे तो होवे सकल में काबू जे हर एक वचन के तुहिन लिखा, हर एक डाउट के लिखा और होवे सकल हमके कमेंट बॉक्स में भी लिखा, ताकि हम में तुहिन के बताए सकब सच्चाई कर बात के। या फिर तुहिन मन प्रभु कर दास मन भी जवा और मन तुहिन के बताबेन। काले हर एक चीज शुरू होवेला, ओकर अंत होवेला। ये दुनिया कर भी शुरू हुई रे, एक दिन अंत हुई। तोय भी जन्म हुई हिस, एक दिन तोय भी मरबे। लेकिन मोर एक साथ आगे यीशु के जान ले। यीशु ही है के जे तोके उद्धार दे सके। यीशु ही है के तोर, सिर्फ तोके नहीं, तोर परिवार के, तोर पीढ़ी के, तोर खानदान के उद्धार दे। प्रियो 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 मने मैं तो इनके काहे चाहना, फिर से मोर विनती है कि संगे यीशु के जान लवा, ये मौका के नहीं गवा। धन्यवाद तुम सबके सुनला। प्रभु तो इनके आशीष दो, मोके भी आशीष दो। प्रभु करे से मौका हवे नहीं, मैं जरूर अब तो इनके सामने। ठीक है, धन्यवाद। सब कोई खुशी से रहा, अच्छा से रहबा, प्रार्थना करते रहबा, उपवास करते रहबा। धन्यवाद सब कोई के। जय मसीह की।